हा, घर घर वेगी रे ABCD। घर घर वेगी रे ABCD। मेरी बाई वाया सारी पिढी। घर घर वेगी रे ABCD। मेरी बाई वाया सारी पिढी। घर घर वेगी रे ABCD। मेरी बाई वाया सारी पिढी। वाया सारी पिढी। आगडी आपण देखते ते। हा, बा। टीव्ही र चोकुन black and white TV येती। हा। ओमा रामायण जर चालू, रामायण। हा, बा नी। पूर्ण आळी माई लोक देखते ते। एखादी घर म्हणजे मोठं जे घर चालू, घरे माई एक टीव्ही देखते ती। पण ओर आजूबाजूचे काय कर टीव्ही, हा, सेन देख। हा, बा। रामायण रे द, महाभारत रे द, से थोडा थोडा देखते ते। हा, बा। आप देख रे ते राम खरोखर। कोई देखे नी। आ वेगो मोबाईल। आते मोबाईल। मार बारक्यासो छोरा छ, मन जनच के लागो, छोर छे छोरा छ। ओन काहीच केर काम छे मोबाईल। हा बर। से हावकी गण गोत से एक जाग कर नाकच। मन कच काका के लागो तो फ्री फायर चालू कर दूं के लागो। जमानो तो से गोत। घर घर वेगी रे ABCD। जसो देख छोरी छोरा, वसो कर सारा। याडी बाप मुन लगाय कोनी गाळा। कोनी गाय? होतराज कोनी तो आज कोई गायनी मार भायारी लडी। गायनी। व्यसनेरे पायी वाया चाली पिढी, वाया चाली पिढी। तर काही भजन सामळताणी, काय नाम की? हा, ये याडीरो बेटा अनिल श्रीराम पवार। हा, एक या समोर सुद्धा 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। घर घर वेगी रे। जमाने रीत करू तू। हा। मला ते डोकरा काय कितो डोकरा? हा। मस्त 40-50 वर्ष डोकरा छ। हा। आपण आदत काय रे दारू पियेर। हा। पचा खेते माईती काम करन आव आणि वर पोतेन काय कर पोतेन। बेटा, दी गिलास भरला करन कर। दी गिलास। काय कर? दी गिलास भरला करन कर वर पोतेन। नेहमी कर। हा। अब तमेन मालम छ। उठ एकदम। हा, ये याडी भतीजी। हा, शोभाताई राठोड देवा। हा, शोभाताई नामदेव राठोड देवा, पालेगाव वाडी। हा, ये मार भेने सामुती, ये ताई सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। अच्छा, वो डोकरा काई किदो? वो छोरा हातो रोज दारू मंगाव। काई? रोज दारू मंगाव। मंगाव। हा, हरिभक्त परायण नामदेव महाराज दिनकर, हा, शाहीर दिनकर, हा, इदुर दोई सामुती सुद्धा 51 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। डोकरा काई करा, रोज दी गिलास वो पोतेन का भरन लाग, मारा रेडी रेकार्ड। बरोबर छ? छोरा काई करा, रोज दी गिलास भरन लाग। एक दन असो वेगो, डोकरी काई दारू पाडेवाळ, तू दारू पाडेवाळ। वाह। वो दारू में जास्त पाणी घाल दिनी। घाल दिनी। कोण? वो डोकरी। डोकरी। वो दारू जास्त पाणी घाल दिनी। वाह। आणि डोकरा लगा मुंडेर गिलास पीको बस लागो। हा वनी। ती डोकरा काई किदो, छोरा गाले थडाथड दी दिनो। केला, रोज दारू असलायची केलागो। न आज कस काय आर्थिक बस लांबलो केलागो। अभी पोतो केरो, इन काई मग रोज चाकर थोडी देखरो केलागो। अब डोकरी दारू भरन छ, आणि मग लांदू तू। देख केलागो, डोकरा आज सवार आज कडक लावून केलागो। वो डोकरी पता आपला, म्हणजे केर तात्पर्य काय, आपणच आपण बालबच्चान वळण लगाडायचा। हा वनी। कोणी काय? आपण आपले बालबच्चान वळण लगाडायचा। पण ही छोरा काई केलो? वो डोकरी कन दनभर बेटो। कोणी काय? हाव। दनभर वो डोकरी कन बेटो रो। बेटो। डोकरीन केरो कडक माल चावच। कडक। काई चावच? कडक माल। कडक माल चावच। वा। कडक माल चावच। हानुच कडक केरो। पण येन वाटो कडक माल मन कु समजे केलागो। कडक माल मन कु समजे। हा। डोकरी केला दर्शक देख लागो, मग देख चाकन देखू केलागो। वा, वा। कडक चक ठीक छ, कडक चक ठीक छ। हाव नी। म्हणजे डोकरी वन दिनी दर्शक। वा। पहिलवान दर्शक नी मस्त कडक लागी डोकरा देत नो। एक दन, दी दन, महिना, दी महिना। रोज जरा जरा दिवाळी होत छोरा रे व्यसन। पण मन केर तात्पर्य काय छ? आपणच आपले बालबच्चान काई करायचा? वळण, वळण, वळण बाजूला जायचा। अधीन ले रे छा। करमाया तो हो बोले समाजा। भला करी सको भला वीरा। वा। तेरे संता। करमाया तो हो करे समन क्या, सेवा दया तो तारो, भला करीस तो भलाविया, दे रे संत इशारो। मार घरेर वात चीज आहे। संत वात कच हम थोडा काही करायचा, और कॉपी कर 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 हम भजन करायचा। म्हणजे अनुचेता प्रत्येक समाजाची वात समोर लावायचा। भजन करो तो करमाया तो करे समन क्या, सेवा दाता विय तारो। भला करीस तो भला विय, दे रे संत विषय। बस आपण जीवने मायचा तो आचो कार्यक्रम चल जावा। कोणी काही? याडी 12 दन वेगे चलेगी। आचो कार्यक्रम चलेगी। वा, वा। करता ही आज वर गुणगान करायचा। पछ आपण लॉकडाऊन में देखे जरा। लॉकडाऊन में देखे था। बाप मरगो बाप। जर बाप मरगो, तो स्वतःर बीर कोनी गी बीर। कोनी गी। स्वतःर बीर कोनी गी। कोनी गी। जर वो याडी मरगी तो बेटा सुद्धा कोनी ग्यो। कोनी ग्यो। म्हणजे आपणेन काई शिकाना को। हा। पोराना शिकाना म्हणजे ये जगेम कोई केरी छे। केरी छे। हा। छ केरी कोई? करमाया तो हो। रावण काही कमी ना। सोनं, चांदी, हिरा, मोती, खूप काही ना। फक्त एक बाई बोले तो, अलंकार लखोपती रावण। अरे राम्या, भारी रे घरवाला। पुरले रे सीता जानकी। पंचवटी रे बगियामा। वा वा। हा वन जताई रे मंदोदरी। सोड कपट अभिमान। मानो कोनी वात ओरी। जना लंका फुटागी रे मन। भजनेर पॉइंट सांभळो। काय केरो था? लंकारो लखोपती रावणिया, भारी वेतो तो धनवान। वा, वा, वा। चोरले गो रे सीता जानकी। वा। पंचवटी रे बगियामा। वा, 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 वा। वन जताई रे मंदोदरी। वा। छोड कपट अभिमान। वा। कोनी मानो वात ओरी। वा। जना लंका फुकागी रे तन मन। वा। दो पिरोळे फुकाई गे? हा। तन मन फुकाई, तन मन। वा, वा। पच? हा। आज ओर विचार जर किदे सुद्धा भ्या, हाव नी। जेवण 1 लाख विचार। हा, 1 लाख विचार, 1.25 लाख पोत, वा। 80,000 नार। वा। आता ओर घरे माई लोकसंख्या आहे। आजेरो आमदार, खासदार। आजेरो खासदार। घर आजेरो, हा। आजेरो खासदार। हाव नी। आता ओर घरे लोकसंख्या आहे। हा। तरी वन मोत छोडी गे? कोनी। मोत छोडी? कोनी, कोनी। पण आपले छोडे आत काही? कोनी। पच केर हुशार भाईपणा जर मोठो हेगो। हा। भाई भाई जर मोठोपणा हेणो, वा। म केन काही समजू तू, म केन काही समजू तू, ताकतेर दुरे। हा, बरं। पण ताकत वर कमी लोकसंख्या, लोकसंख्या कमी नाही। पच एकदम सेन जाणूच जे आपण कार्य कर्या था, आपण जे कार्य कररे छा, पण ई एक म्हणजे पावतीच शेवटी। आज याडी चलेगी, 12 जण वेगे, पण वो काही रोगो शेवटी। पावतीच। आछे कार्य करन किदी करन। वत्राच कोनी तो आगे भजन काई कच? हा, इंद्रदेव गत कसे की सुद्धा बंद रो, चालू रो, काई करत येता? कोनी काई? पाप कीदो का पुण्य कीदो, येरो हिशोब आतवच। आचो कर्म करे समन क्या। वा, वा, वा। शेवट तारो नाम रछ। वा, वा। स्वार्थ छोड परमार्थ करे, येरी गवाही लोक दछ। भली मरण चले जायस, भावी पिढी तारो नाम लछ। वा, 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 वा। अब हा। गणपत महाराज तमार टाइमेन केते ते, जर बाप किदो तो बेटा फेटतो तो गणपत। हा, वा। कते तक कोनी? बाप किदो तो बेटा फेटतो तो। एवढी हाय, ई आतेरी का, ई आतेती बर। तातोच। कोनी काई? तातोच।